तो का भैया तो लोग के पता होता बा भोजपुरी इंडस्ट्री में सबसे ज्यादा 400 मिलियन वाला गाना केकरा पास बा। अरे हो के बना था 400 मिलियन वाला गाना के राजा। अगर तो लोग नहीं पता तो हम लिस्ट कर देले मैं जारी आवल नहीं देखा जाता हूं बारन कौन और खेसारी। अभी मजा आएगा ना भिड़ो। तो लिस्ट के छठा नंबर पे आ जाता है अपन शिल्पी राज। अरे हाँ भाई अभी के पीरियड में सबसे अच्छा आवाज एंकरे बा, सबसे बेस्ट आवाज एंकरे माना जाता। और भाई भोजपुरी इंडस्ट्री में सबसे ज्यादा डुबिट ये करेली शिल्पी राज ही करे। बाकी इनकर एगो गाना गल बा 400 मिलियन प्लस जाना गाना के टाइटल बा नदी पीछे नैया डोले। अभी तक ले ई 506 मिलियन व्यूज बिटोर ले बा। और भाई 5 नंबर पे आ जाता ना अपन अंकुश राजा। अरे हाँ भाई अंकुश राजा एक बहुत ही अच्छा कलाकार है भोजपुरी इंडस्ट्री में। और सबसे अच्छा गाना मतलब सबसे अच्छा गाना गावलन असुलता गाना ना गावलन। लोग कहले इसे कि असुलता गाना ना गावलन, लेकिन हमरा तो निकला कि हां ये असुलता गाना ना गइले हो, असुलता गाना गइले हो लेकिन अब ना गावलन। बाकी इनकर भी एके गाना गल बा 400 प्लस मिलियन जौन गाना के टाइटल बा कुंवारे में गंगा नहिले बानी। ये अभी तक ले 697 मिलियन व्यूज बिटोर ले बा। और भाई 4 नंबर पे अच्छा तरह अपन अवनीश बाबू। अरे हाँ अवनीश बाबू के केहू ना पहचान थी नाम से, लेकिन भाई उनका गाना के जब नाम धरम तो लोग पहचान नहीं बने। तो भाई लोग उनका ई वो गाना गल बा 400 प्लस मिलियन जौन गाना के टाइटल बा तू हंस के बोलो ले जान। भाई लोग ई वाला गाना आ रहे मार्केट में तो बहुत ज्यादा बाजा रहे, बहुत धमाल मचेले रहे। बाकी इनकर ई वाला गाना पे व्यूज गल बा अभी तक 681 मिलियन। और भाई लोग 3 नंबर पे अच्छा तरह पावर स्टार पवन सिंह। अरे हाँ पावर स्टार पवन सिंह भी बहुत अच्छा कलाकार हो, इनके मानल जाला बहुत ही अच्छा गाना देवलन, बहुत ही बवाल गाना देवलन। बाकी इनको दो गाना गल बा 400 प्लस में जो ना एक पहले मतलब फर्स्ट पर गाना बा रात दिया पुता के पिया क्या कहेंगे क्या क्या किया 605 मिलियन। और भाई 2 नंबर पे गाना बा छलका हमरो जोनिया राजा 536 मिलियन। और भाई लोग 2 नंबर पे आ जाता ना अपन रितेश पांडे। अरे हाँ भाई लोग भोजपुरी इंडस्ट्री में ये बहुत ब्लास्ट सॉन्ग चल बना। बाकी भाई लोग अभी के पीरियड में इनका बहुत गाना कम चला था। भाई लोग इनका गाना आवता लेकिन अभी के पीरियड में गाजनी का गाना बाज कहीं नहीं के। बाकी इनका 400 मिलियन प्लस 2 गाना गल बा जौन पहिल का गाना के नाम बा हेलोकॉन 986 मिलियन गल बा। और भाई लोग दूसरे का गाना के नाम बा लौंडिया लंदन से लाएंगे 622 मिलियन। और भाई लोग तो लोग जाने के चाहते एक नंबर पर के बा। अरे हाँ तो एक नंबर पर बाड़न पड़ेगा सब पर भारी, एक नंबर पर बाड़न अपन खेसारी। अरे हाँ भाई लोग इनका तीनों गाना गल बा 400 मिलियन प्लस। तो भाई लोग इनका तीनों गाना कौन बा आवल देख ले। तो भाई लोग एक नंबर पर गाना बा सच के सवर के जब आवेलू ये गाना गल बा 515 मिलियन। बाकी 2 नंबर पे आ जाता नथुनिया उगल बा 429 मिलियन। और 3 नंबर पे आ जाता लेलिया कोको कोला 421 मिलियन। बाकी भाई लोग भोजपुरी इंडस्ट्री में 400 मिलियन के राजा बनता रहे खेसारी लाल यादव। बाकी भाई लोग तो लोग सबसे ज्यादा केकरा के पसंद कर लेंगे, यानी तो लोग भोजपुरी इंडस्ट्री में सबसे ज्यादा केकरा के पसंद कर लेंगे, केकरा गाना सुने लेंगे तो लोग केकर बड़ा फैन कमेंट करके बताओ लेंगे। और भाई लोग ये भी बता दिया कि हाँ हमरा के सब्सक्राइब लाइक सब्सक्राइब करे वाला कि ना। और नहीं चलेंगे के लिए तो मतलब जल्दी कर लेंगे ऐसा इंटरेस्ट वीडियो देखे खातिर, सबको जाने खातिर भोजपुरी में का होता का नहीं तो सबको जाने खातिर हमारे चैनल में जरूर सब्सक्राइब